Guchat harapu Sara bahala hadis sairu Egar moi sana joi Hetu bot thakole ibrao Jehetu sana joi Johar mudia tige mar bagi nahi Das capital ku kuliya Mare sai sante ku johar johar moma sante koi mulia ho Eta bro salah satu apa ya itu? Degra tiga tiba. Aje प्रथम दिन में ढूंढा ठुकी पर मिले। मैं तो हो जितनी साला सिंपल करना ठुकी जाओ। सुनो। ऊपर पच्चर बस इतना मरो सब शांत मन कोई। ऐसे कुछ छाता हो रहा बिलितो में भकर जुगी। अपन माने कहीं निशा पानी सब बंद कर जुगी। कहीं गंडगोल फुलगोल कोई भी नहीं। विकले 5,000 टका जरिमाना देवे आउ ठुका को ठुका खाइबे आर सरो 5,000 टका किया जरिमाना देबो गंगे 20 टका मारी देगिरि बइछु पाटीटा किर बइछु आम नाच सर्व पछे कि नहीं पाटीरे माछी बसिथिबे तो तू किछि जानि परबुनी एनो कई शांति शृंखला निरवता रक्षा करी एई दंड नृत्य को बहुत तैमा हले हो सब डुप्लिकेट जिनिस धरवा इच्छा होनी टेक्नोलोजी अपना गाड़ी ठोक बागे गिरी बाबू बात छाड़ी दियो महंतर को आओ सफा करी देवी आज्ञा गाँव दांडकू दिवसरो हे बाबू बात छाड़ी दियो सफा करी देवी आज्ञा गाँव दांडकू किसके लखो है बाबू बात छाड़ी दियो महंतर को है प्रधान बात छाड़ी दियो ऐ झर पहाड़ हाड़ी पिया को मुंडे बाबू हुआ गया मोहरी घर तारा कथा अच्छी बाबू माझी दुआरा मुंडे बाबू हुआ गया मोहरी घर तारा कथा अच्छी बाबू माझी दुआरा
ଭାଗ ସେବା କରୁଥାଉ ବାବୁ ତବ ପାଦକୁ ହାରି ପିଲାକୁ ଗ୍ରାମରେ ମରିଲେ ପଢ଼ମଇସି ଆମେ ବହୁତ ଖୁସି জাতি পুଅ ଆମେ ବହୁତ ଖୁସି ବୁଝିଲୁ କି ସାରୁ ବୁଝିଲୁ କି ଗାଈ ଚଲାଲା ମୋଲେ ହେଲା ମାଂସ କୋଠି ଧରିକି ଯାଉ କି ମାଂସ ନେଇ ଯାଉ ମୋର ଭାତିକୁ ବାବୁ ବାଟ ଛାଡ଼ି ଦିଅ ହାରି ପିଲାକୁ जे क्या तेरा त्यो घटो कहले जे नहीं आज्ञा आज हमर एठी शिव पार्वती विजय करिवे शिव पार्वती कोन करिवे विजय करिवे तो सती भाई टिका झाड़ू करिवे मो झाड़ू करबिनी कोन झाड़ू करबिनी मैं मद खाइ दे झाड़ू करि पारि मद खाइजु हां केरे तो बाप जा देखुर एटा सब झाड़ू होतला तू एबे तो करिवे ना केबे करूथिले एबे तो नाही ना नहले कि नेबो कहउनो नहले तीन के तुम जानि थिबो ना तुम काम आउ नाही नाही तमे जमती प्रकार ले झाड़ू करिवो ना आउ किछि दरकार नाही मो जाउजी माल्टी मान नाही भी कोन कहलु अरे अरे कोन कहलु झाड़ू करबिनी ना ना जमती वाला झाड़ू हेबाको बाध्य कोन पई अरे नहले शिव पार्वती विजय करि परिबनी शिव पार्वती विजयमान करे बोली मो जातिरा जन्नाला माने आगुरु जो झाड़ू कराउजी माने हेबो आज्ञा हां तो झाड़ू करबी मुई हां हला आज मद पीजी मुई तापरे मद पीजी मुई आ तुम घरे कहि ना ए गाँ बालाको गोटे श्रेष्ठ मद देवी श्रेष्ठ मत श्रेष्ठ मद श्रीमद भागवत बुझी पारले हाँ। खाली 2 मिनिट गोटे मिमिसा कर दो हाँ अचित दास न कौन कहले अरे पियो भागवत मद न লাগিব ताकू संसार दद पाई मन शिव परम पद पाई मन व्यासदेव सेना ये कले मदरा किए रांधे व्यासदेव सुंडी हई मद योजना को रचिले कही मोर जाई फूल तत्व को सही लगाई जाई फूल मद सिना व्यासदेव रांधले पीथिले किए किए तुमको कहूँ पुणी किछि पीथिले तसी किछि पीथिले सदिया ससी मर जाई फूल पीले लारो डोरू सी जाई फूलो बुझे पथले
ପୁରା ଶ୍ରୀମଦ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଆଶା କରିଦେଲି। ଆରେ ଶୁଣ, ଆଜ୍ଞା ସେ ବେଦ ବାକ୍ୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ମତେ ଟାଇମ ନାହିଁ। ଠିକ ଅଛି ବର୍ତ୍ତମାନ ଝାଡୁ କେମିତି ହେବ ସେଇ ରାସ୍ତା ଆଗ ଦେ। ଠିକ ଅଛି ଠୁକ ବାଗିରା। କଣ ଆଲବମ ଉପରେ ଯିବା କି ପ୍ରାଚୀନ ସୁର ଉପରେ ଯିବା? କଣ କଲା? ଆଲବମ ଉପରେ ଡାକବା କି ପ୍ରାଚୀନ ସୁର ଉପରେ ଡାକବା? କାରଣ ପ୍ରାଚୀନ ମାଇକିନା କେବେ କଲେନି। ତୁ କେମିତି ଡାକିବୁ ନ ଡାକିବୁ ସେ କଥା ମୁଁ ଜାଣିନୁ। ଆଲବମରେ ଡାକିବୁ, ସମ୍ବଲପୁରରେ ଡାକିବୁ, ଓଡ଼ିଆରେ ଡାକିବୁ, କିନ୍ତୁ ରାସ୍ତା ଝାଡୁ ହବା ଦରକାର ମୋର। ଠିକ ଅଛି ହଁ ସରୁ କେତେ ଯୁଗ ଦେଇଛି ନା ଆଲବମରେ ଟିକେ ଡାକ। ଡାଲ ଖାଇଡେ ମାରବା କି ଆଉ ଠୁକ ବାଗିରା। ঝড় বলে কহছ মতে চড়ালের জামু জানি থাকতে ডাক দেয় ছিলে ঘরে আয় ভূষতে না যাইছিল রে। কুকু মাগি নব পালালো কুকু মাগি নব বড় করি হেলা নব ছইলা নব ছইলা সভাকে সলো নকরি হেলা নব ছইলা সাইকই ডাকি ডাকি মো জীবন অধা হয়ে গলা না। এইটা সব প্রধান বুড়া লা দেখি প্রধান বুড়াকে টিকে দুঃখী ডাকবা কিরে মোর কিছু ভুল নাহি মোর দোষ নাহি আর যাহা কলা প্রধান কলা মোর চচলা বুঝলি করে ছাড়ু এটা আপনার টেকনোলজিয়া কিলো আজি রাতি হেবা ঝমেলা মোর চচলা নয়া এলে হেবা ঝমেলা পাখি পড়েছিলে মোর বিক্রি মই পাখি পড়েছিলে মোর বিক্রি মহি আর হটকে যাইছিলে বকবিদা মো দপি যে শুইছে কুকুর আইরে মুখরে মুতিরা আটকে লাঠি পড়িয়া পাখি পড়েছিলে মোর বিক্রি মই পচারি পচারি করি মতো পিটিলা মোর চচলা কিলো নিকিয়া কিলো আজি রাতি হেবা ঝুমেলা মোর চচলা হেবা ঝুমেলা কিলো আজি রাতি হেবা ঝমেলা মোর চচলা কিলো ধরে আইতে ঝাড়ু